कुमली रेस्टोरेंट में आहियां सजाद हुसैन मल्हा क्लास मैट्रिक जी फिज़िक्स चैप्टर सिक्सटीन जे अंदरि डिस्कस कयूं था ट्रांसफार्मर ख़ासि तौर ते ट्रांसफार्मर छा हूंदा आहिनि जी फंक्शन्स आहिनि उहे कहिड़ा ट्रांसफार्मर जो जेको इस्तेमालु आहे उहो कहिड़ी जाइ ते ट्रांसफार्मर जो मेन फंक्शन कहिड़ो हूंदो अकॉर्डिंग टू बुक इट इज़ अ स्टेटिक डिवाइस इहा हिक जाइ ते बीठी हूंदी आहे हलंदी नाहे यानि पुर न कंदी आहे बाक़ी बीठी स्टेटिक मशीन which is used to transfer the power from one place to another place in a circuit. सर्किट चए थो हिकु अहिड़े क़िस्म जी स्टेटिक मशीन हूंदी आहे जेका खास तौर ते इस्तेमालु कई वेंदी पावर के ट्रांसफर करण जे लाइ हिकु जाइ खां ॿिए जाइ सर्किट जे अंदरि कनेक्शन जे अंदरि विदाउट चेंजिंग फ्रिक्वैंसी उन करंट जी फ्रिक्वैंसी में का तबदीली न अचे करंट खे डिम्फुल न करे छॾे ख़ासि तौर ते जो फंक्शन ॿियो ट्रांसफॉर्मर बि आहे त हुनजी जेका करंट उहा फ्रीक्वैंसी चेंज न करे बाक़ी हिकु जाइ खां ॿिए जाइ ते हुनखे ट्रांसफर करे इट वर्क्स ऑन द प्रिंसीपल ऑफ म्यूचुअल इंडक्शन ख़ासि तौर ते इन जो फंक्शन हूंदो आहे इन जेको प्रिंसीपल आहे ख़ासि तौर ते ट्रांसफॉर्मर जो उहो आहे म्यूचुअल इंडक्शन याने इन में ॿ क्वाइलूं हूंदियूं आहिनि जेके हिक ॿिए जी मदद सां हलंदियूं आहिनि जंहिंजे करे हुन लाइ लफ़्ज़ इस्तेमालु कयो आहे म्यूचुअल मतिलबु हिक ॿिए जे सपोट सां इट हैज़ अ टू कॉइल्स हिन में ॿ कॉइलियूं इस्तेमालु थींदियूं आहिनि हिकिड़े खे चइबो आहे प्राइमरी जंहिंमें इनपुट ईंदो आहे ॿी हूंदी आहे जंहिंमें जंहिंमां असांखे आउटपुट मिलंदो आहे या यानी हिकिड़े में करंट ईंदो आहे ॿिए पासे ना करंट निकिरी वेंदो आहे बोथ कॉइल्स आर कनेक्टेड बाए एन अ आइरन कोर उन ॿिल ॿिन्ही जेके कॉइल्स आहिनि प्राइमरी ऐं सेकेंडरी ॿिन्ही खे हिकु आइरन कोर सां आइरन प्लेट सां पाण में कंबाइन कयो वेंदो आहे आहे करंट इन अ कॉइल डिपेंडस नंबर ऑफ टन्स एन मीन्स नंबर ऑफ टर्न्स ऑफ इन अ कॉइल ख़ासि तौर ते कॉइल में जेके वकड़ केतिरा आहिनि करंट उन ते डिपेंड थो करे जेकॾहिं वकड़ कॉइल में अंदरि जेके टर्न्स आहिनि उहे तमामु घणा आहिनि त हुन मां करंट असांखे तमामु घणो मिलंदो जेकॾहिं कंहिं कॉइल जे अंदरु नंबर ऑफ टर्नस थोरा आहिनि त असांखे आउटपुट करंट बिल्कुलु घटि मिलंदो अकॉर्डिंग टू दिस फंक्शन वी केन राइट लाइक दिस जेकॾहिं असां चवंदा वोल्टेजिस जेके आहिनि ट्रांसफार्मर जा उहे असांखे डुम्फुल न करणा वोल्टेजिस जो जेको तालुक़ु आहे उहो छा सां थींदो आहे त असां सिम्पली चई सघूं था त वोल्टेजिस जेके आहिनि सेकेंड्री कॉइल जा डिपेंड कनि था नंबर ऑफ टर्नस ऑन सेकेंड्री कोइल वोल्टेजिस इन अ प्राइमरी कोइल डिपेंड्स ऑन नंबर ऑफ टर्नस इन अ प्राइमरी कॉइल यानी जेतिरा नम्बर ऑफ टर्नस हूंदा उन हिसाब सां उन्हनि जा वोल्टेजिस थींदा या उन्हनि में ओतिरो ई करंट प्रोड्यूस थी सघे थो देर हारे टू टाइप्स ऑफ ट्रांसफार्मर ट्रांसफार्मर थींदा आहिनि हिकिड़ो ख़ासि तौर ते स्टेप ऑफ ट्रांसफॉर्मर आहे इन जो कमु हूंदो आहे करंट वधाए ॾियणु इनक्रीज़ करणु इट इनक्रीज़ इज़ द लो करंट टो हाय घट करंट खे घटि करंट इनखे ॾीबो ऐं हीअ असां करंट वधाए ॾींदो ख़ासि तौर ते स्टेबिलाइज़र जे अंदरि अहिड़े क़िस्म ट्रांसफार्मर पयल हूंदो आहे लो वोल्टेजिस खे वधाए करे पूरो करे ॾींदो इन में छा नंबर ऑफ प्राइमरी कोइल्स जंहिंमें करंट ईंदो आहे उहे नंबर ऑफ प्राइमरी नंबर ऑफ टर्न्स इन प्राइमरी कॉइल लेस देन नंबर ऑफ टर्न्स इन जंहिं कॉइल मां असांखे आउटपुट मिलंदो आहे उन में नम्बर ऑफ टर्नस घणा हूंदा आहिनि ऐं जंहिंमें करंट ईंदो आहे उन में नंबर ऑफ टर्नस थोरा हूंदा आहिनि त जंहिं में नंबर ऑफ टर्नस घणा हूंदा उहो कहिड़ी बि हुजे क्वाल जेकॾहिं मिसाल तौरु जंहिं मां आउटपुट मिले थो हुन नम्बर ऑफ टर्नस घणा आहिनि त पोइ असांखे घणो आउटपुट मिलंदो नंबर ऑफ टर्नस थोरा अथसि त पोइ थोरो आउटपुट मिलंदो आहे तंहिं करे स्टेपअप ट्रांसफार्मर ख़ासि तौर ते जेके बि अटे जूं मिल्स हूंदियूं आहिनि उन्हनि में या फैक्ट्रीस जे लाइ जेके ट्रांसफार्मर इस्तेमालु थींदा आहिनि उहे स्टेप अप हूंदा आहिनि जेके करंट खे तमामु घणो करे ॾींदा आहिनि नंबर सेकेंड आहे स्टेप डाउन ट्रांसफार्मर यानी अहिड़े क़िस्म जो ट्रांसफार्मर जेको करंट खे डाउन करे ॾिए घटाए ॾिए आमतौर ते जेके असां घरनि जे लाइ ट्रांसफार्मर्स इस्तेमालु कंदा आहियूं जेको यारहं हज़ार मां ॿ सौ वीह ठाहे ॾींदो आहे इहो स्टेप डाउन ट्रांसफार्मर हूंदो आहे मोबाइल जे चार्जर में जेको अंदरि ट्रांसफार्मर आहे उहो स्टैप डाउन ट्रांसफार्मर आहे हिन जो कमु हूंदो आहे ख़ासि तौर ते करंट खे डाउन करे ॾियणु करंट खे घटाए ॾियणु न त असांजी मोबाइल ॿ सौ वीह ते चार्ज कोन्ह थींदी उहा शायदि घटि वोल्टेजिस ते जेका आहे चार्ज थींदी आहे तंहिंजे करे उन ट्रांसफार्मर जेको फंक्शन आहे उन में स्टैप डाउन ट्रांसफार्मर चइबो इट डिक्रीज़ द हाई करंट लो ख़ासि तौर ते हिन जो जेको कमु आहे हाई करंट खे लो करे ॾियणु छाजे करे त जंहिं कॉइल जे अंदरि असां इनपुट ॾींदा आहियूं उन कॉइल में नंबर ऑफ टर्न्स घणा हूंदा आहिनि एज़ कंपेयर जंहिंमें असांखे आउटपुट मिलंदो आहे उन में नंबर ऑफ टर्न्स थोरा हूंदा आहिनि नंबर ऑफ टर्नस इन अ प्राइमरी कॉइल आर मोर देन नंबर ऑफ टर्नस इन अ सेकेंड्री कॉइल जंहिंमां असांखे आउटपुट मिले थो उन में नंबर ऑफ टर्नस बिल्कुलु थोरा हूंदा आहिनि अच्छा जेकॾहिं पावर डिसिपेशन ट्रांसफार्मर छाखे चइबो आहे अहिड़े क़िस्म जो ट्रांसफार्मर जेको न करंट खे वधाए ॾे न करंट खे खुटाए ॾिए त पोइ हुनखे पावर डिसीपेशन ट्रांसफॉर्मर चइबो आहे सेकेंड्री कोइ माना जेतिरो करंट मिलंदो ओतिरो करंट वापसि ॾींदो नो इनक्रीज़ आर नो डिक्रीज़ इन द करंट करंट में का तबदीली न ईंदी आहे हाणे मां तव्हांखे चयमि त हिकिड़ी प्राइमरी कॉइल हूंदी आहे ॿी सेकेंड्री कॉइल हूंदी आहे उहे जेके वकड़ आहिनि न इन्हनि वकड़नि खे चइबो आहे नंबर इन सेकेंड्री कॉइल एंड दीज़ आर द नंबर ऑफ टर्न इन अ ओके ॾिसो हिन नंबर ऑफ टर्नस बिल्कुलु प्राइमरी क्वायल में थोरा आहिनि नंबर ऑफ टर्नस थोरा अथसि त हिन में इनपुट ईंदो उहो थोरो ईंदो लेट सपोज़ हिनखे मां वोल्ट इनपुट थो ॾियां हिन में नंबर ऑफ टर्न्स बिल्कुलु घणा आहिनि त हिन मां आउटपुट मिले थो आउटपुट जॾहिं मिलंदो लेट सपोज़ इहे मिलंदो असांखे ॿ सौ वोल्ट त अहिड़े क़िस्म ट्रांसफार्मर खे छा स्टेप अप ट्रांसफार्मर जेको करंट असांखे वधाए ॾिनई हाणे असां प्राइमरी कॉल में नंबर ऑफ ट्रन्स इलाही आहिनि ऐं सैकेंड्री में बिल्कुलु घटि दिस इज़ अ प्राइमरी कॉल दिस इज़ अ सेकेंड्री कॉइल प्राइमरी में जेकॾहिं सपोज़ कयो नंबर ऑफ ट्रन्स अथसि घणा अथसि माना हिन में घणो वोल्टेज ॾींदा सपोज़ कयो असां चार्जर में हीअ ट्रांसफॉर्मर हलंदा स्टेप डाउन हिन खे छा चइबो आहे स्टेप डाउन ट्रांसफार्मर माना अहिड़ो जेको करंट खे असां घटाए ॾिए सपोज़ कयो चार्जर हयोसीं ॿ सौ वीह वोल्टेज वारे बोर्ड में ऐं हिन पासे ॾाढा असांखे पंज वोल्ट ॾे करंट तेन कर सेकेंड्री कॉइल नंबर ऑफ टर्नस घटरी कॉयल जम्बर ऑफ टर्नसिक हूं दिस इज होल अबाउट रिलेटेड टू द टॉपिक ट्रांसफार्मर एंड इट्स स्टेप अप्रांसफार्मर स्टेप डाउन ट्रांसफार्मर एंड इट्स फॉर्मुला वोल्टेज इन सैकेंड्री कॉल डिपेंड ऑन द नंबर ऑफ टर्न इन सकेंड्री कॉयल वोल्टेज इन प्राइमरी कॉयल डिपेंड ऑन द नंबर ऑफ टर्न इन प्राइमरी कॉयल